गणेश जी के चलते चलते एगो तनी भाव हो कैसे कैसे बड़ा सुंदर गीत गौले हैं जन तनी का गौले हैं कि पहले से ज्यादा लागिला चॉकलेटी आ कहत रहे कि मात्र 2 महीना में फेंकले बा पेटी ए मर्दे तारा में तो सिस्टम है नहीं केहू कोनो चीज कहे के एगो तरीका होला 2 महीना में बनल बा पेटी ओ गाना के नाम हो बकरू तो हेंग नहीं खे कइले ना ई कहत रहे कि 2 महीना में फेंकले बा पेटी इमर दे तब 2 महीना में पेटी फेंक देले बाड़ो तो हमरा बुझाता 3 महीना में बक्सो फेंक देबो तू अच्छा 2 महीना में पेटी फेंक दी तो 3 महीने में बक्सा ना फेंक सकेला गलत कहत नहीं आए हाय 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 देखो लेकिन ओकर जवाब लो ओकर जवाब ले लो बड़ा सुंदर गाना हाला कइले कौन जन तनी कैसे कैसे कि छन छन पायल बजाई दी हो गोर में आ लागी नहीं ठंडा मोहब्बत के जोर में तो ओढ़ी के साल महल चली आई हो भोर में ट्यून के तो गायक लोग गींज के रख देले रहे ई एक जना गौले तो एक जना उठले जन तनी का गौले एक जना गावत रे कि कहत रे बाबूजी की रहे देवना घर में आ 4 बेरी ओ रहना वेला दिन भर में तो हो बहिनी कंगाल हम तमाल के चक्कर में सुप्रसिद्ध गायक छपरा जिला के आन बान शान खेसारी लाल यादव जी उठले त ई ट्यूनवा खा गइले आ उ सबहनी से हट के खइले रहल कैसे पहले उहे गौले रहल जन तनी कैसे कैसे कि कटहर के काटनिया नोट भइल फाट के त आवे बलमुआ मुलायम करो चाटी अब ए पर तू बनबो हद हिसाब बा लेकिन हमनी के अगर ई कहतनी त में भक्ति कहां बाजी ना एमे कहीं भक्ति बा ना त फिर सुमिरन गावला के मतलब का रहल झूठों के नाम हमनी के दे दी जा कि वंदना गावतनी आ वंदना के एको कोनो शब्द ना हो त ई एगो लय रहल एकरा के लय के हटावा होने हो जाता प्रदुमन जी आतना सुंदर लाइट लागल बा कितना सुंदर लाइट बा जब म्यूजिक पार्ट चालू होता था टिक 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 तो माहौल अनुसार इतना लाइट के अनुसार उमंग के साथ गौनई न करे के चाहिए तो इतना बढ़िया लाइट मारत रे ऑपरेटर भाई आई कहत रे मर के मुर्गी के पीजी मुर्गी बाप हो बाप मारी के मुर्गी हो कपीजी मारी के मुर्गी आ हिलौल रावण के चुरुकी मारी के मुर्गी अच्छा कौना मानस में तू पढ़ले बड़ा के हनुमान जी रावण के चुरुकी ध के हिलौले बा कहां लिखल बा टीवी सीरियल रामायण में कहीं रवा सब पढ़ले बानी देखले बानी ना नो ना कई गो रस्सी के उल्लंघन कर दिहले सीकर से बांधल गइल ओकरा के तोड़ दिहले लेकिन ब्रह्मास्त्र के कदर करके ब्रह्मा जी के जाने कि जौन जौन जनेऊ रहे वो से ब्रह्मास्त्र ओकर नाम हो ओकरा में बना गइल साजा पूछल गल कि तारा के का दिया का कहले कि हमरा पोछ में आग लगा दिया हां पोछ में आग लगावल गल तो वही आग से जाने कि लगले घूम घूम के लंका जरा अपने लंका जरावले तो जा साथे पवन देव मदद कइले बारे पवन देव मदद कइले बारे आग कैसे फैले कैसे हवा बेयार उठ जाई त लोग कहला कि आग बुताओ रे जल्दी आग बुताओ हवा से आग फैलेला नु जी हवा ले आग फैलेला तो जब पवन देव हवा पर हवावे लगले तरह तरह के बेयार तो उनका पोछी में से आग जाने कि पूरा लंका जर के राख हो लेकिन हम तो कहीं नहीं कि पढ़ले कि जाके रावण के चुरुकी ध के ही लौले बा अच्छा देखिए इतना बढ़िया सब कुछ लागल बानो अकेले ही फीका कर देता रे कि ना तब बरतिया टाइटे रह के का करी जब दुल्हे मौगनी कइल जाए हां का करबे मलिकार चलते चलते हमनी के एगो माई के सुमिरन करे के बा भक्ति करो कोनो काम दू प्रकार से कइल जाला एगो मन से
आ एगो मगन मन से। कोई भी काम दो प्रकार से किया जाता है, एक मन से और दूसरा मगन मन से। तो करो कोनो काम तो मगन मन से करो ना। काहे कि भजन भी करता रहो तो दिल से करो। आत्मा शुद्ध रही तो परमात्मा के मजबूरन आवे के पड़ जाए। अनातहीन आपके मुख में राम बगल में छुरी या पलकत पाई तो कतरी दिन भर राम नाम जप साझी खानी केहू के छरदवाली छत टप तो ई पूजा ना भाई, ई पूजा ना नु भाई ना। देखी सब लोग झूठ हो जाए लेकिन भगवान कहियो झूठ ना हो सके। और मित्र साथ देता रे कब तक जब तक रवा माल पानी बा बगली में पार्टी करावतनी सिनेमा दिखावे ले जातनी आहा तेरे जैसा यार कहाँ ऐसा यार आना। अब माल समाप्त हो जाता छोड़ रही अब 200 भी कुछ रह नहीं ना। राउर मेहरारू रवा के चाहती है कब तक जब तक रवा ओकरा सेनुर के सेनुर समझता नहीं, ओकरा प्रति दूसरा पर निगाह नहीं खी डालत कि आए हाय राजा जी कितने आप अच्छे हैं। ओकरा से जाके कहो ना कि सुनो तारू तो हरो ले बढ़िया सुंदर एगो हम मेहरारू पसंद कइले लेकिन ना करी खाइए हाड़ी चला चला के मारे लगी ना। अपन भाई साथ दी है कब तक जब तक रवा उनका ले हिस्सा तरका नहीं खोजे लागत तब तक। कहीं कि भैया 4 कट्ठा जमीन बा तो 2 कट्ठा जल्दी अबे हमरा के हिस्सा लगा दो। कहीं कि ये भाई जल्दी लेके तो साइडे हो जो ना तो कहीं हमरा मौगियों में तो हिस्सा खोजे गर्लफ्रेंड महबूबा साथ देती है कब तक चाहती है कब तक। सुंदर बारो सुशील बारो देखे में हीरो खानी चेहरा पर्सनालिटी लगता कहीं कि ओ मेरे सोना ओ मेरे सोना तेरे लिए ही खाली है दिल का कोना। अजाना कहीं मुंह हाथ फोड़ लो गाड़ी वाली से बाइक से गिर के मुंह हाथ छील लो देखे में लगे वो जॉनी लीवर खानी बिहान से नंबर ना ब्लॉक कर दिहलस त कहियो।